ನಮಸ್ಕಾರ ಭಕ್ತರೇ ಇವತ್ತು ಬುದ್ಧ ಪೂರ್ಣಿಮೆ ಪೂರ್ಣಿಮೆ ಅಂದರೆ ಹುಣ್ಣಿಮೆ ಬುದ್ಧ ಪೂರ್ಣಿಮೆಯ ದಿನ ಶ್ರೀ ಬುದ್ಧ ದೇವರ ಜೀವನದಲ್ಲಿ ಮೂರು ಪ್ರಮುಖ ಘಟನೆಗಳು ಆಗಿವೆ ಬುದ್ಧ ಪೂರ್ಣಿಮೆಯಂದೇ ಶ್ರೀ ಬುದ್ಧ ದೇವರು ಹುಟ್ಟಿದ್ದು ಶ್ರೀ ಬುದ್ಧ ದೇವರಿಗೆ ಜ್ಞಾನೋದಯವಾದದ್ದು ಮತ್ತು ಶ್ರೀ ಬುದ್ಧ ದೇವರು ಭೂಮಿಯನ್ನು ಬಿಟ್ಟಿರುವುದು ಹಾಗಾಗಿ ಇವತ್ತು ನಾವು ಅತ್ಯಂತ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಶ್ರೀ ಬುದ್ಧ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳೋಣ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಇವತ್ತು ನಂಬಿಕೆ ಮತ್ತು ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳಿದರೆ ಜೀವನದಲ್ಲಿರುವ ಎಲ್ಲಾ ಚಿಂತೆಗಳು ದೂರವಾಗುತ್ತವೆ ಸಾಂಸಾರಿಕ ಭಯ ದೂರವಾಗುತ್ತದೆ ಡಿಪ್ರೆಷನ್ ಅಂದರೆ ಖಿನ್ನತೆಯ ಸಮಸ್ಯೆ ಶಮನಗೊಳ್ಳುತ್ತದೆ ಸುಖ ಶಾಂತಿ ಸಮೃದ್ಧಿ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ಕಷ್ಟಗಳು ಪರಿಹಾರವಾಗುತ್ತವೆ ಇಂದಿನ ಭಗವದ್ಗೀತೆಯ ಜ್ಞಾನ ಹೀಗಿದೆ ಸಾತ್ವಿಕ ಕರ್ತರು ಯಾರು ಎಂದು ಈ ಶ್ಲೋಕದಲ್ಲಿ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ದೇವರು ಹೇಳುತ್ತಿದ್ದಾರೆ ಶ್ಲೋಕವು ಹೀಗಿದೆ ಮುಕ್ತ ಸಂಗೋನ ಹಂವಾದಿ ಧೃತ್ಯುತ್ಸಾಹ ಸಮನ್ವಿತ ಸಿದ್ಧ ಸಿದ್ಧೋ ನಿರ್ವಿಕಾರ ಕರ್ತಾ ಸಾತ್ವಿಕ ಉಚ್ಯತೆ ಈ ಶ್ಲೋಕದ ಅರ್ಥ ಹೀಗಿದೆ ಸಂಗರಹಿತನು, ನಿರಹಂಕಾರಿಯು ಧೈರ್ಯ ಉತ್ಸಾಹಗಳಿಂದ ಕೂಡಿದವನು ಸಿದ್ಧಿ ಅಸಿದ್ಧಿಗಳಲ್ಲಿ ವಿಕಾರರಹಿತನೂ ಆದ ಕರ್ತನು, ಸಾತ್ವಿಕ ಕರ್ತನು ಎನಿಸಿಕೊಳ್ಳುವನು ಎಂದು ಭಕ್ತರೇ ನೀವು ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸದಾಗಿ ಬಂದಿದ್ದರೆ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ ಹತ್ತಿರದ ಬೆಲ್ ಬಟನನ್ನು ಒತ್ತಿ ಮಂತ್ರ ಕೇಳುವಾಗ ಕಾಪಾಡಿ ಬುದ್ಧ ದೇವರೇ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ ಮತ್ತು ವಿಡಿಯೋಗೆ ಲೈಕ್ ಮಾಡಿ ಭಕ್ತರೇ ಕಣ್ಣು ಮುಚ್ಚಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಪೂರ್ತಿ ನೂರ ಎಂಟು ಬಾರಿ ಕೇಳಿ ಗಚ್ಚಾಮಿ धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धर्मम् शरणम् गच्छामि सङ्घम् शरणम् गच्छामि बुद्धम् शरणम् गच्छामि धर्मम् शरणम् गच्छामि सङ्घम् शरणम् गच्छामि बुद्धम् शरणम् गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि म् शरणम् गच्छामि सङ्घम् शरणम् गच्छामि बुद्धम् शरणम् गच्छामि धर्मम् शरणम् गच्छामि सङ्घम् शरणम् गच्छामि बुद्धम् शरणम् गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि म् शरणम् गच्छामि सङ्घम् शरणम् गच्छामि बुद्धम् शरणम् गच्छामि धर्मम् शरणम् गच्छामि सङ्घम् शरणम् गच्छामि बुद्धम् शरणम् गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि <usiram> <usiram updating>, <fulfillment>, <UP> <usura> धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि रणम् गच्छामि सङ्घम् शरणम् गच्छामि बुद्धम् शरणम् गच्छामि धर्मम् शरणम् गच्छामि सङ्घम् शरणम् गच्छामि बुद्धम् शरणम् गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि म् शरणम् गच्छामि सङ्घम् शरणम् गच्छामि बुद्धम् शरणम् गच्छामि धर्मम् शरणम् गच्छामि सङ्घम् शरणम् गच्छामि बुद्धम् शरणम् गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धम् शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धम् शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम् शरणम् गच्छामि सङ्घम् शरणम् गच्छामि बुद्धम् शरणम् गच्छामि धर्मम् शरणम् गच्छामि सङ्घम् शरणम् गच्छामि बुद्धम् शरणम् गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि म् शरणम् गच्छामि सङ्घम् शरणम् गच्छामि बुद्धम् शरणम् गच्छामि धर्मम् शरणम् गच्छामि सङ्घम् शरणम् गच्छामि बुद्धम् शरणम् गच्छामि <intell> शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि रणम् गच्छामि सङ्घम् शरणम् गच्छामि बुद्धम् शरणम् गच्छामि धर्मम् शरणम् गच्छामि सङ्घम् शरणम् गच्छामि बुद्धम् शरणम् गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घम् शरणं गच्छामि